घर दुआर धन दौलत पैसा बहुत बा। रो खूब बात करते हैं, पैसे से सब कुछ होला का? आजकल के लड़की सन के लक्षण रुआ ने खेमाल, दिमाग सातवां आसमान पर। कल बियाह में हमरे एगो लड़की मिलल, बाप रे बाप, कैंची खानी जबान चले ओकर। एगो बात भुइया ना गिरे देओ, हमरा के बेइज्जत करके धो देलस। आ तू चुपचाप बर्दाश्त कर लेलू तो क्या करती जी? मुंहा ठूठी करती ओकरा से? अरे ओकरा अपना इज्जत का ख्याल ना रहे, हमरा तो रहे, तो हम चुप लगा गई। बाकी एक बार उ लड़की हमरा सामने पड़ जाओ न कभी, सब ज्ञान देहल छोड़ा दे। ओहो, अरे दीदिया, ई तू केकर बात लेके बैठ गईलिस? देख ली है, हमनी के जौन लड़की फाइनल करके आइल बनी सनु, तवन सूरत में सरस्वती आ लक्षण में लक्ष्मी बिया। का दिया जी? माई हम देखा था नहीं। हाँ। अरे राधा, तू यहाँ कैसे? कैसे मतलब? देखा, कायदा से ई हमार होके वाला ससुराल बा। हाँ? तो हम के जे घर में आके रहे के बा, वो घर के तो देखे के चाहिए ना। अब देखे के चाहिए, लेकिन शादी के बाद आवे के चाहिए ना। काहे? ना ना, हमके पहले देखे के बा हमार घर और परिवार। अरे अम्मा बाबूजी सब पढ़े। यह राधा है। इनकर परिचय तो अब हम दे। राधा, बस इहे हमरा ना पता रहे तहार नाम। तू लोग जौन दिन के अंजोरिया में ना देख पौला, वो हम रात के अनहरिया में देख लेना। लड़की के लूर लक्षण का दूसरा के दुआरी पे हमरा से कल सवाल कर रहलू ना, तो आज हम अपना घर में तहरा के जवाब देब। बताबा हमरा से का सवाल कर रहली कि बियाह होला लड़का के तो दहेज खाली लड़की के बाप काहे देला, लड़का के बाप काहे ना? और पूछले रहली कि भाव लागेला लड़का के तो चुकावेला लड़की के बाप काहे? तो ऐसे लड़की पैदा कैला के कर्जा चुकावेला। और रहल बात हमार, तो हमरा खाती बहुरानी और नौकरानी में कोनो ज्यादा फर्क नहीं है। माँ जी, वो तो बस हम अपन विचार बता। एक मिनट, तहरा और हमरा विचार में जमीन आसमान के अंतर बा। तू हऊ दूसरा के बियाह में पैसा लुटाए वाला लड़की, और हम अपना बेटा के बियाह में दहेज मांगे वाली औरत। तू हऊ राजा भोज के बेटी, तो हम हई बुढ़िया गंगू तेली। ई घर में तहार पैर रखल ठीक नहीं है, काहे कि तारा सानो शौकत में फर्क पड़ जाई। ई छोट घर में तहार गोड़ मोइल हो जाई, गंदा हो जाई। ऐसे राधा रानी चल जा बेटी, चल जा जैसे बेटी, चल। माँ जी, हमरा के और नीचे गिराव के चाहते रुका? हम और नीचे गिर के बोली का तारा से? माँ जी, चल जो हमरा घर से। इंदर, का बोल भाई, का उदास बाड़ा? का सोचा तारा?
का सोचता नहीं, का बताए भैया। लाख कोशिश कही नहीं कि राधा ये घर के बहू बने, लेकिन शायद किस्मत में ना रहे। देखा, ई तम नहीं जानत की राधा तारा किस्मत में बिया की ना, लेकिन इतना जानत था नहीं कि अगर राधा ये घर में आ गई तो ये घर के किस्मत बन जाई। सच कहता नहीं हम, जौन लड़की भरल समाज में माई के मुंह बंद कर सकेले, सोच अगर वो घर में आ गई तो माई से सवाल भी कर सकेले और जवाब भी दे सकेले। हम तो प्रार्थना करब कि घर में तार पत्नी बन के आए और एक घर के बहू बन के आए। ज्यादा सोचा मत, ठीक बा? ए बेटी, रोवत बड़े? का भइल बेटा? पापा, ये रिश्ता नहीं के हो सकत। इंदर की माई की रिश्ता मंजूर नहीं के। नहीं के हो सकत मतलब? जानकी देवी कहली की तरह से ये रिश्ता ना करी है? फिर तू ये कैसे सोच ले लू कि ये रिश्ता ना हो सकेला? हाँ? ए बेटा, इस संसार में मन मिले ना मिले पर रिश्ता बनेला, और ये दुनिया में सब बिकेला बेटा, सब। मकान, दुकान, इंसान, ईमान, बस कीमत सही होके के चाहिए। फिर उबा ना तोहारू प्यार की ताकत, हाँ? ओकरा से सबका दिल जीत लिया। ए बेटा, जब एक बेर मन में ठान ले ले तो फिर इतना सोचे की जरूरत नहीं है कि का सही बा और का गलत। बस नीयत नेक बाना तो बस इतना देखा कि तरीका कौन सही बा। चला ये देखा, मौका खुद चल के तुहार पास आइल बड़े। अब फैसला तुहार बा कि तोके का करे के बा। प्रणाम बाजी। खुश रह बेटा, खुश रह। राधा, माई के रिश्ता मंजूर नहीं के, एक मतलब कि रिश्ता ना हो सकेला। लेकिन हम तहरा पास एगो उम्मीद लेके आयल बानी, काहे कि खाली तू ही हो। तोहार साथ मतलब माई के खिलाफत कइल, तब वो हम साथ देवे खातिर तैयार बानी तोहार। बाकी तोहार मर्जी। का पंडित जी, एको गो फोटो है में निमन नहीं खेला। अब 15-20 लाख में आजकल का होला? तो ओकरा से ऊपर के भी व्यवस्था बाद हमरा लगे। हाँ, हाय देखी। एक बार फिर कहतानी दीदिया, खूब निमन से सोच ले। केहू चंदन का टीका छोड़ के माटी माथे पर ना लगावे। हई जितना जना बालो नु फोटो वाला, उ सब जना मिल के जितना दहेज ना दिलो नु, ओ से बेसी राधा के बाबूजी दी हैं। हई लड़की लोग सकल सूरत में नु राधा के गोड़वा के धुमनुओं में नहीं खींचे। ए घर में राधा के नाम केहू ना ली।
हई घर में राधा तक आ, राधा के परछाई तक हम ना पड़े दे। हाँ प्रणाम माँ जी। तू राधा से मिल रहा का कल ओकरा के जोन तू कहले रहल। अरे पागल, रवा ये सोचता नहीं नो कि वो दिन के बाद आज हम वापस राउर घर काहे आ गई ना। वो ऐसे काहे कि वो दिन रवा हमरा के बहुत कुछ बतौली, बहुत कुछ कहनी, बाकी बस ई ना बतौनी कि काहे हमार बियाह राउर बेटे से ना हो सकेला। काहे कि हमार मन नहीं, हम नहीं चाहत कि हमरा बेटा के ब्याह तहरा से होके। और अगर हम चाहे राउर पतो बनी तो, अगर हम चाहे कि राउर बेटा से हमार बियाह होई तो। हे भगवान, हे राम जी, अब इहो दिन देखे के पड़ी। आपन बियाह के रिश्ता लड़की खुदे लेके आइल बड़ी। ए बुचिया, यहाँ लाख में ना लाखों में बात होता, लाखों में। 25 लाख बोलले बानी, तू कितना देबू? 50 लाख देब। 50 लाख? 50 लाख? ए दीदिया, तोरा से कहले रहनी नु कि खूब बढ़िया से सोच ले। देख, राधा के रूप में साक्षात लक्ष्मी घर में आइल बड़ी। पैसा दे के रिश्ता जोड़े आइल बड़ू राधा रानी। रवा भी तो पैसा लेके ही रिश्ता करेनी ना। ये सब जाए थी, बताएं 50 लाख कैश में रिश्ता डन। देखा राधा, 35-40 लाख में तो बेटिया आवते बाड़े सन, लेकिन 50 लाख में तनी सोचे के पड़ी। चलिए फिर 25 और बढ़ा देता नहीं, 75। 75 लाख? 75 लाख। ए दीदिया, अरे 75 लाख हो गई। अब का सोचता रे? बोलना कुछ। देखा राधा, वो कहा नु तहार बोली तहार तेवर नु हमरा दीदिया से बर्दाश्त ना हो। मौसी जी, ई हमार तेवर तो पैदाइशी बा, वो अब बदले वाला नहीं के। बाकी हाँ, एकर बदले में हम एक काम कर सकेनी, अपन तेवर और बिंदास बोली के 25 और बढ़ा देता नी। पूरा 1 करोड़ रुपया। 1 करोड़? अरे बाप रे! अरे माई, 1 करोड़! अरे माई, हमार दिमाग चकराता। अरे बाप रे! तो बोली माँ जी, रिश्ता मंजूर बा कि ना? हाँ, काहे ना? 100 पर मंजूर बा, बिल्कुल मंजूर बा। बाकी हमार ना एगो शर्त बा। ई बा कॉन्ट्रैक्ट के पेपर। एमे ई लिखल बा कि हम रउआ लोगन के 1 करोड़ रुपए दे रहल बानी शादी खातिर। उ कहा ना, बड़ा रकम बा, लिखाई पढ़ाई तो करे के पड़ी। चली तो फिर एकरा पर दस्तखत कर दी और शादी के सौदा पक्का। हम कहता नहीं। मौसी जी, बेटा रउआ जन्मौले बानी का, ए पे खाली लड़का के माई दस्तखत कर सके, माने की माई। ये दीदिया, अब कहा सोचता रे? दस कते न करे के बा। काल के राधा तुरंत पतो हुई है और ये घर के बहुरानी खुद साइन को दो।
एरा था माई बुलाओती उठा। इंदर आवता नहीं माई। एरा था बवाल मचा दी माई उठा। अरे यार 1 करोड़ की बहू है। अब ऐसे केहू के आदेश पर तो ना उठा। इंदर तहर मलिकाइन कहाँ बड़ी? माई ओकर तनी तबीयत खराब बा। अइला रात ना भइल कि भोरे भोरे लगला मेहरारू के वकालत करे। सिफारिश कर तरह मेहरारू के। अरे दीदिया जोन रात में बहुरिया पहाड़ा पढ़ौले बड़ी नु बचवा उहे दोहरावता। हग लगाओनी। ए घर के नियम कायदा सब खाती बराबर बा। जितना जल्दी तू उनका के समझा देबा अच्छा रहे, ना तो अगर हम समझा दे तो बाउर लग जाई मैडम के। ठीक हो भाई। चल खा। रे छोड़ी तेहू भुला गेले नियम कायदा घर के। ना अम्मा जी, उ राती तनी देर से सुतल रहे मुन्नी, यही से। बेटी तो बेटी माइयो भुला गेली घर के नियम कायदा कि जकरा से पूछल जाला जवाब उहे देला। एक घर में केहू खातिर सिफारिश कैला के कोनो जरूरत नहीं। नियम सब खातिर बराबर बा तो बराबर बा। अजे देर से आई ओकरा नाश्ता ना मिली। अरे जाए तो बच्ची ही हो। अब शादी ब्याह के भीड़ में देर से सुतल हुई तो देर से जागल बिया। अब भूखे स्कूल ना नु जाई। आज भूखे रही नु तो काल समय से आई। सीख सब खाती बराबर बा, चाहे वो बुचिया होखस चाहे बहुरिया। अरे जानकी कह देनी नु तो कह देनी। हिटलर के आत्मा। रोटिया देबू कि बेटी नइखे खैले तो बिस्माद मनैबू। ना अम्मा जी, हम दे तानी। का भेल मुन्नी, काहे रो रहल बाड़ू? चाची आज हम लेट से उठनी एक खातिर दादी हमके नाश्ता ना देली। जागे में देर हो गई तो नाश्ता ना मिलल काहे? चाची ए घर के एगो नियम बा, जे सवेरे लेट से उठी ओके नाश्ता ना मिली और जे सवेरे जल्दी उठी ओकरे नाश्ता मिली। तू आज देर से उठलू हऊ ना, यही खातिर तोहू के भी नाश्ता ना मिली। ई बेतु का नियम तोहार दादी के बनाइल हुई ना, तो तोहार माई भी कुछ न देली तो के खाए खातिर? ना चाची, दादी के खिलाफ एक घर में केहू के बोले की हिम्मत नहीं खे। हिम्मत तो अब ऊ दिखी है ना। अब इस घर में केहू भूखा रही है ना ऐसन कोनो बेतुका नियम। ए दुल्हन हाँ? तनी देखबू हो के आइल बा। आवतनी। जी आपके यहाँ से ऑर्डर आइल बा पिज्जा के। के है दुल्हन? अम्मा जी उ पिज्जा लेके आइल बा, केहू मंगवौले बा। हमरा यहाँ से तो केहू खाए के सामान बाहर से ना मंगावेला। देखा केहू और मंगौले हुई। जी आपे के यहाँ से ऑर्डर आइल बा। ई ऑर्डर हम मंगोले बानी। ई ऑर्डर एहे घर के बा। शायद तारा पता नहीं कि एक घर में बाहर से खाए पिए के सामान ना आवेला। तो रवा पता होके के चाही ना कि जब घर के बच्चा लोग भूखा रहेले तो बड़ के कंठ से अन्न न घुटावेला। बाकी ई घर के कुछ बड़ बाड़े जो दिन भर ठूसत रहेले। ए घर के नियम है
जे खाने के समय ना आई वो भूखे रही। ई नियम रउए बनौले बानी नु। तो चली एक नियम हम हो बना देता कि आज के बाद ई घर में केहू भूखा ना रही। तो तू बनेबू अपन नियम। अगर ई घर के एगो पतो रउआ बानी तो दोसर पतो हम भी बानी। अगर रउआ नियम बना सके न तो हम काहे ना। राव जितना अधिकारी घर पे बा उतना हक हमरो बा। आई दादा ये करे के पीछे कहल जला तन देबो एगो चीखी मुनिया ते हाँ अखोर बखोर चीज तू ही लो खा लो। हमरा नु हजार बाजार का चीज ना निमन लगे। अगर खाई के बा पिज्जा तो सवेरे में देर से उठे सीख जा। चाची तोहार घर तो इतना बड़ा है फिर भी तू हमार घर में काहे आइलू? ऐसे हमके तोहार घर बहुत बढ़िया लागल। ऐसे काहे कि तोहार घर में बहुत सारे लोग बड़े ना और हमार घर में तो सिर्फ हम और हमार पापा। यही से हम केहू के घरे कबो ना जाई। बेटा दोसर कोनो घर ना होला, हमनी के तो दू घर होला, एक पति के घर और एक पिता के घर। तो चाचा तोहार पति बड़े। का खोजे तरु चाची? बेटा काल हम अपन गहना के डब्बे एजा रखले रहनी, पता न कहाँ गए। चाची हम देखले रहनी है दादी और मौसी तारा कमरा में आयल रहली। दादी और मौसी? ए दीदिया ई तो कुल गहनावा बड़ा भारी बुझाता रे। भारी बा ना, भारी बनावल बा। साबुत सोना थोड़े है, गिल्लट मिलावल बा। देखला से बुझात नहीं खे? हाँ? सब पातर पातर। 50 तोला ना 5 भरी निकल जाओ नु तो बेसिए बुझिए। ससुराल से सोना के नाम पर आयल भी तो का। ई एगो नाक के नथिया, ओहो हवा हवाई। चवन्नी भर देवे वाला का जाने कि 50 बेरी सोना का होला। अम्मा जी हमार पापा जितना सोना दे दिले बाड़े ना उतना में तो खानदान के लड़की बिह जाए। कहाँ ले जातू ये सब लोग के सोना हमरा लगे रहेला। तो ई हमार पापा हमरा के देले बाड़े तो ई हमरा लगे रहे। बाकी हाँ एगो बात तनी सुन ली लोग, अगली बार बिना हमरा से पूछे हमार कोनो भी सामान के हाथ मत लगई है लोग। ई हम समझावत नहीं के, चेतावत पानी। देखा जानकी बहन, हम तो बस इतना जानत हनी जैसे बड़की पतोहिया के कंट्रोल में रख लू, बस एकरो के ओसे ही रखी है ना तो पतोहिया के कपार में चढ़े में देर ना लगी। कहाँ बाड़ी नहीं की दुल्हन, कितना इंतजार करवाई हैं। बड़का घरे से आयल बाड़ी ता इंतजार तक कराइबे करी हैं। तू खूब बतिया उतर, एमे बड़का छोटका के कौन बात बा। उतरल बड़ी ये घर में तो एजा के नियम कानून से नु चली है। दुल्हन
ली लोगिन, पतोहिया एकदम लक्ष्मी नियर बाड़ी नु। बाड़ी तो बड़ा सुंदर दीदी, बाकी लूर गुड़ तो रहले पे पता लागी। पता का लागे के बा, जैसे बड़की वैसे छुटकी। गाय के लेखे रहे के हुई, गधा के लेखा खटे के हुई। और न तो का मुंह खोली है कोनो पतो सास के आगे, केतनो माथा पर रही है तो सासू के एड़ी के तरह। कहा माझी 1 करोड़ की कन्या देखे खातिर ई 5-10 रुपया की चिल्लर लेके आयल बानी। ई लोग रवा के इतना ज्ञान देता नहीं तो रवे लोगन के बता देती कि अपना बहुरिया के मुंह दिखाई में कम से कम 500 रुपया देवे की चाहिए। आई हो दादा, आपन मुंह दिखाई केहू अपना मुंह से मांगेला? काहे? जब सास अपना औकात से बढ़कर दहेज मांग सकेली तो हम पतो अपना हैसियत के हिसाब से मुंह दिखाई भी ना मांग सकेनी का? सास लोग अपन पतोह के बारे में 10 गो छीन काट सकेली, बाकी पतोह अपन दुख भी ना गा सकेली का? देखी लोग, हम बेटी बड़ घर के होके चाहे छोट घर के, बाकी बहू अब हम ई घर के बनी तो वही हिसाब से नेक रखब जा। चली अब मुंह दिखाई के रस्म हो गए। काल तीज के पूजा रखवाइले बानी मंदिर में, अइहा लोग।